जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रत्याशी अउ कांग्रेस के बागी विधायक किस्मत लाल नंद ह सरायपाली सीट ले अपन जीत के करत हवे दावा। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ डहार ले सरायपाली सीट से उम्मीदवार और वर्तमान में कांग्रेस के विधायक किस्मत लाल नंद ह आज अपन पार्टी के कार्यकर्ता मन ला संबोधित करत किहिन कि यदि उनकर चुनाव में जीत नहीं होही तो वह खुद राजनीति से अलग हो जाही। उहें, पार्टी के प्रदेश मुखिया अमित जोगी के कहना रहिस हे कि यदि किस्मत लाल नंद ह सरायपाली से चुनाव नहीं जीतही तो वह राजनीति ला ही छोड़ दिही। ए मौका में किस्मत लाल नंद के कहना रहिस हे कि उनकर पार्टी के लड़ाई भाजपा या कांग्रेस से नहीं है, बल्कि गरीबी के खिलाफ हवे और यही पाए के उनकर पार्टी ह 10 ऐसे कदम के घोषणा करत हे, जेकर से गरीबी हटाए जा सकत हे। बाइट किस्मत लाल नंद। ए मौका म किस्मत लाल नंद के समर्थन में पार्टी के कार्यकर्ता मन घलो सहयोग करे के आश्वासन दीन और कहिन कि सरायपाली क्षेत्र में उनकर पक्ष में भरपूर प्रचार प्रसार करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।